लोहरा खंडीर जड़े स्वप्न देखे कबीर सहर सारस्वत तीर्थक्षेत्र स्थित ए ओडिशा माटीर पवित्र घुमसर माटी लोहराखंडी नदी बही जाउथिबा एही नदीर नाम नामित लोहराखंडी साहित्य संसद अनुष्ठान आम खबर यूट्यूब चैनल आज डिजिटल कविता आसर को स्वागत करुच्ची मु आपण प्रिय प्रभाती। आज पवित्र स्वाधीनता दिवस अवसर में अगणित देशप्रेमी बंधु मानक मोर हार्दिक शुभेच्छा और अभिनंदन। स्वाधीनता एक सामग्रिक विषय जहाँ जीवन सबु स्तर को बांधि रखि थाए। से तो गांधी कहते स्वाधीनता केवल राजनीतिक आर्थिक नैतिक सांस्कृतिक और सामाजिक होगा जरूरी। स्वाधीनता एक अनुभवर कथा। दुर्भाग्यपूर्ण समयर अवसान घटी भारत पुणी थे निजक आविष्कार करथिला सही दिन जो दिन से जीवन और मुक्तिर आस्वादन पाइथिला। सही दिनटी थिला 1947 मसीहा अगस्ट मास 15 तारिख। अनेक लुह और लहु विनिमय रे स्वाधीनता को अनुभव करिबार मुहूर्त मिलिथिला। आज आम 73 वर्ष अतिक्रांत कर सारे। आज 74तम स्वाधीनता दिवस अवसर में सही महान देशभक्त मान भक्तिपूत श्रद्धांजलि अर्पण करी आज दिवस को आम अनुभव करिबार समय आसीछि। नमस्कार। स्वाधीनता दिवस अवसर में आपण मान समस्त को हार्दिक अभिनंदन जनाऊँगी। आज मु गोटे मोर कविता आवृत्ति करने को जाऊँगी। कवितार शीर्षक है स्वाधीनता। स्वाधीनता स्वाधीनता हे मोर स्वाधीनता, ए जाति तुम पाई नोई दिए तार मथा। हे स्वाधीनता स्वाधीनता हे मोर स्वाधीनता। देइथिल सेदिन तुमी, देइथिल सेदिन तुमी आम उठे हस भरी। खेलीगला सते तुमरी आगमे मुकतिर आनंद लहरी। सते किए कहीगला काने काने मुकतिर बारता। स्वाधीनता स्वाधीनता हे मोर प्रिय स्वाधीनता। केते नेता संग्रामी पुरुष, केते नेता संग्रामी पुरुष ए माटी पाई देले प्राण बळी। केते नेता संग्रामी पुरुष ए माटी पाई देले प्राण बळी। बापुंको डाकरे सारा देश डाक देला ब्रिटिश देश छाड़ बोली। हटिले ब्रिटिश मुकति हेला मो देश माता। मुकति हेला मो देश माता। स्वाधीनता स्वाधीनता हे मोर प्रिय स्वाधीनता। बाघा जतीन जय राजगुरु, बाघा जतीन जय राजगुरु। बक्सी सुरेंद्र बिरसा रघु दिवाकर लक्ष्मण देलेटी जीवन। बिरसा रघु दिवाकर लक्ष्मण देलेटी जीवन। आजाद हिंद फौज गढ़ी सुभाष कहले रक्त दिय मते, रक्त दिय मते। मु करिबी स्वाधीन, मु करिबी स्वाधीन। इतिहास कहे, इतिहास कहे आज सेदिनर गाथा। स्वाधीनता स्वाधीनता हे मोर स्वाधीनता, हे मोर प्रिय स्वाधीनता। विदेशी वस्त्र वर्जन, विदेशी वस्त्र वर्जन अरटरे सूता काट। या थिला पण हिंद स्वराज पाई गर्जी उठिला ओडियांक प्राण। गांधी शिष्य गोपबंधु बधुबाबू साथे लड़िले केते संग्रामी नेता। स्वाधीनता स्वाधीनता हे मोर प्रिय स्वाधीनता। तुम पाई बहीगला ए माटी रे, तुम पाई बहीगला ए माटी रे रकतर नई। जालिवान बाग हत्यार टलीगला केते प्राण। जालिवान बाग हत्यारे टलीगला केते प्राण। ए माटी रे गला सेते सोई। ब्रिटिश हटाओ नादरे, ब्रिटिश हटाओ नादरे। कंपिला मेदिनी आत्मबली देले केते नेता। जलिला मशाणी रे तांको चिता। स्वाधीनता स्वाधीनता हे मोर प्रिय स्वाधीनता। तिरंगा आम टेक मुक्त पवन रे उड़े सीए फर फर होई। तिरंगा आमर टेक मुक्त गगन रे उड़े सीए फर फर होई। साम्य मैत्री संगति मंत्र गाए सबिंक मन आजी आनंद रे बाधा मानु नाही। स्वाधीनता आस तुमे, स्वाधीनता आस तुमे। जोड़ी दियो आंबरी भितरे भाईचारा शांति और एकता। स्वाधीनता
ସ୍ୱାଧୀନତା हे मोर प्रिय स्वाधीनता ए जाति तुम पाई नोई दिए तार मथा स्वाधीनता हे स्वाधीनता। नमस्कार। नमस्कार, मु संगीता पंडा, अध्यापिका नवकृष्ण चौधरी महाविद्यालय तरीपुर जगतसिंहपुर। मोर गल्प, कविता, शिशु कविता, गीति कविता को नहीं 11टी पुस्तक प्रकाशित। आजिर कविताटी एक देशात्मबोधक शिशु कविता। कवितार शीर्षक भारत मोर जन्मभूमि। भारत मोर जन्मभूमि, नाही तो केही नाही, तासम कक्ष जगते अबा, केही तो आउ नाही, केही तो आउ नाही। काश्मीर ठू कन्याकुमारी, हिमालय जार बक्ष, काश्मीर ठू कन्याकुमारी, हिमालय जार बक्ष, हिंदू मुसलमान बौद्ध ख्रिस्टियान सभिएता गेला पुत्र, सभिएता गेला पुत्र। गांधी गोपबंधु आदर्श जे देशे, गांधी गोपबंधु आदर्श जे देशे पानी पवन रे भरा, से देशर रक्त प्रवाहित हुए प्रतिटी शिरा प्रशिरा, प्रतिटी शिरा प्रशिरा। गंगा गोदावरी कृष्णा कावेरी, गंगा गोदावरी कृष्णा कावेरी, धोउ थाए नीति पाद, पुण्य तयार पुण्य भूमि रे जनमी लभे कृतार्थ, पुण्य तयार पुण्य भूमि रे जनमी लभे कृतार्थ। आसरे जेते भारतवासी होइबा आमे एक, आसरे जेते भारतवासी होइबा आमे एक, सन्त्रासवाद को ठेली देई दूरे रखिबा देशर टेक, रखिबा देशर टेक। सबुरी मनु दूरेई जीव हिंसा कलह भय, सबुरी मनु दूरेई जीव हिंसा कलह भय। एक ईश्वरे गाइबा आमे जय भारत जय, जय भारत जय, जय भारत जय। धन्यवाद। स्वाधीनतार यही शुभ अवसर में समस्त को मोर शुभेच्छा अभिनंदन। मु सौभागिनी नंद, जयपुर कोरापुट। आसंतु यही अवसर शुणा मोर कविता। मोर कविताटीर शीर्षक स्वाधीनता दिवस। स्वाधीनतार शब्दे मने भरी जाए नूतन पुलक, ता गुणुगुणु स्वन, ता त्रिरंगा र शांत पवन, सुगंधित माटीर महके बंधन मुक्त विहग। आज पाइछि मुक्तिर संधान, उड़ी बुलुछि मुक्ताकाशे, होई आनंद मने, होई आनंद मने। आज मने पड़े से दिनर कथा, जेउ दिन उड़ीथिला त्रिरंगा पताका। कंटार पदाघात सही देईगले फुलर फगुण, मल्लीर महके भरिदेले आम ए स्वाधीन जीवन, आम ए स्वाधीन जीवन। हेले आजिर मनीष कौन, हेले आजिर मनीष कौन देइछि स्वाधीनता। हृदय भरिछि खाली दुख दारुण कारुण्यता, केते जे असरंती व्यथा, केते जे असरंती व्यथा। नारी की पाइछि स्वाधीन, स्वाधीनतार दुहाई देई दुष्कर्मकारी मनीष आजी ताकू करे विवसन। नारी पाई नाही तो स्वाधीन, पंजुरी रे आजी भी बंधन। उड़ी पारे गगने, बुड़ी पारे गभीर सागरे, चाली पारे कठिन स्थल पथरे। सेवा देई पारे, सेवा करी पारे जीवन, ताहेले ता जीवने नाही तो स्वाधीन, ता जीवने नाही तो स्वाधीन। धन्यवाद। नमस्कार, मो अजय कुमार महांती, हरिपुर कबीरपुर जाजपुर। मो देशात्मबोधक कवितार शीर्षक भारत माँ। मो देशात्मबोधक कवितार शीर्षक भारत माँ। दुनिया भितरे बड़ा मो भारत माँ, दुनिया भितरे बड़ा मो भारत माँ। डरिबि नाही जीवन देई, डरिबि नाही जीवन देई, रखिबि ताहार नाम।
ପ୍ରିୟତମା ଶସ୍ୟ ଶ୍ୟାମଳା ଶାନ୍ତି ପ୍ରସରା ଶସ୍ୟ ଶ୍ୟାମଳା ଶାନ୍ତି ପ୍ରସରା ମଧୁଝରା ସ୍ନେହ ଭରା ମଧୁଝରା ସ୍ନେହ ଭରା ଅମୃତ ବୋଳା ତା କୋଳ ମମତା ଛୁଆ ଅମୃତ ବୋଳା ତା କୋଳ ମମତା ଛୁଆ ଦୁନିଆ ଭିତରେ ବଡ଼ ଏଇ ମୋ ଭାରତ ମା ଲତା ବନଗିରି ସବୁଜିମା ଘେରି ଲତା ବନଗିରି ସବୁଜିମା ଘେରି କୋଳେ ଧରି ଶୋଭାସିରି କୋଳେ ଧରି ଶୋଭାସିରି ଗରଭେ ଭରା ରତନ ରଖିଛି ଯାହା ଗରଭେ ଭରା ରତନ ରଖିଛି ଯାହା ତା କୋଳେ ଜନମି ଏହି ମୋ ଜୀବନ ତା କୋଳେ ଜନମି ଏହି ମୋ ଜୀବନ ହସ ଝରା ସବୁଦିନ ହସ ଝରା ସବୁଦିନ ସାର୍ଥକ ମୋହରି ପ୍ରାଣ ସେହି ମୋର ସାହା ସାର୍ଥକ ମୋହରି ପ୍ରାଣ ସେହି ମୋର ସାହା ଦୁନିଆ ଭିତରେ ବଡ଼ ଏଇ ମୋ ଭାରତ ମା ଦୁନିଆ ଭିତରେ ବଡ଼ ଏଇ ମୋ ଭାରତ ମା ଡରିବି ନାହିଁ ଜୀବନ ଦେଇ ଡରିବି ନାହିଁ ଜୀବନ ଦେଇ ରଖିବି ତାହାର ନାଁ ଏଇ ମୋ ଭାରତ ମା ଦୁନିଆ ଭିତରେ ବଡ଼ ଏଇ ମୋ ଭାରତ ମା ବନ୍ଦେ ମାତରମ୍। ଲହରାଖଣ୍ଡି ସାହିତ୍ୟ ସଂସଦର ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟକର୍ତ୍ତା ତଥା ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଚ୍ୟାନେଲର ସମସ୍ତ ସବସ୍କ୍ରାଇବର ଦର୍ଶକ ଦର୍ଶିକାଙ୍କୁ ମୋର ସାରସ୍ୱତ ପ୍ରଣାମ। ମୁଁ ଅଶୋକ କୁମାର ପ୍ରଧାନ, ତରକାବେଡ଼ା ହିନ୍ଦୋଳ ଢେଙ୍କାନାଳ। ସ୍ୱାଧୀନତା ଦିବସ ଅବସରରେ ମୋ ନିଜ ରଚିତ ଏକ କବିତା ସ୍ୱାଧୀନତାରେ ଶହୀଦ। ସ୍ୱାଧୀନତାରେ ଶହୀଦ କବିତାର ଶିରୋନାମା ସ୍ୱାଧୀନତାରେ ଶହୀଦ। ମର୍ମେ ମର୍ମେ ଭେଦିଯାଏ ଶତ୍ରୁର କମାଣ, ମର୍ମେ ମର୍ମେ ଭେଦିଯାଏ ଶତ୍ରୁର କମାଣ, ଲୋଟିଯାଏ ଭୂମି ପରେ କେତେ ଗଣ୍ଡି ମୁଣ୍ଡ, ଲୋଟିଯାଏ ଭୂମି ପରେ କେତେ ଗଣ୍ଡି ମୁଣ୍ଡ, ନିସ୍ତବ୍ଧ ହୋଇଯାଏ ଆକାଶ ବତାସ, ନିସ୍ତବ୍ଧ ହୋଇଯାଏ ଆକାଶ ବତାସ, ଏକ ଅଖଣ୍ଡତା ନୀରବତା ଛାଇଯାଏ, ଏକ ଅଖଣ୍ଡ ନୀରବତା ଛାଇଯାଏ। ତ୍ରିରଙ୍ଗା
ଢଙ୍କାଯାଏ ଶବ ପରେ ଜାତୀୟ ଅଭିଲେଖରେ ଲେଖି ହୋଇଯାଏ ଶହୀଦ। ଛଳନାର ଅନ୍ତର୍ଦାହରେ ଶତ୍ରୁ ଆକ୍ରମଣ, ଅନୁପ୍ରବେଶର କୁଶ୍ଚିତ ନାମାଙ୍କିତ ଆତଙ୍କବାଦୀ, ସୀମା ସରହଦର ସୈନିକଙ୍କୁ ଆତତାୟୀ ପରି ଗୁଳିମାଡ଼, ଅତର୍କିତ ଆକ୍ରମଣରେ ଶେଷ ଯାଏ ଲଢ଼ି ଲଢ଼ି ପ୍ରାଣବଳି ଦିଏ ଯେ ସିଏ ଶହୀଦ। ଜାମ୍ମୁ କାଶ୍ମୀରର ପାହାଡ଼ି ଇଲାକା, ହିମାଳୟର ବରଫ, ଗୁଜରାଟର କଚ୍ଛ, ଲେହ, ଲଦାଖ, ଗଲୱାନ, ସୀମାରେଖାରେ ଅତନ୍ଦ୍ର ବିନିଦ୍ର ରଜନୀ, ଦେଶ ମାତୃକାର ରକ୍ଷା ପାଇଁ ଆଉ ଭାଇ ଭଉଣୀମାନଙ୍କ ସୁରକ୍ଷାରେ ଜୀବନ ହାରେ ଯେ ସେ ଶହୀଦ। କଫିନରେ ଜାତୀୟ ପତାକାର ଆବରଣ, ଶବ ପରେ ପୁଷ୍ପମାଲ୍ୟ, ଭାରତ ମାତା କି ଜୟ ଧ୍ୱନିନାଦ, ସ୍ୱତନ୍ତ୍ର ସମ୍ମାନରେ ସମ୍ମାନିତ ଆଉ ବିଜୟୀ ତୋପର ସଲାମ ଦେଇ ଏକ ଦୁଃଖଦ ବିଦାୟ। ଭାରତ ମାତାର ବୀର ସନ୍ତାନ ହୋଇପାରେ ଶହୀଦ। ଜାତିର ସ୍ୱାର୍ଥ ଆଗେ ପିତା ମାତା ଭାଇ ଭଗିନୀ ସ୍ନେହ ମମତା କାହାର ସ୍ଥାନ ନାହିଁ। ସଭିଙ୍କୁ ପର କରି କର୍ତ୍ତବ୍ୟରେ ଆଗୁଆନ, ଦେଶାତ୍ମ ବୋଧରେ ଉତ୍ଫୁଲ୍ଲିତ ସନ୍ତାନ ସେ ଭାରତ ମାତାର। ତା ସୁରକ୍ଷାରେ ଯାଉ ଏ ଜୀବନ, ହୁଅ ଅଜର ଅମର। ସଲାମ ଶହୀଦ, ସଲାମ ଶହୀଦ, ସଲାମ ଶହୀଦ। ନମସ୍କାର। ମୁଁ ମମତାପତି, ସିଦ୍ଧେଶ୍ୱରପୁର, କଟକ। ସମସ୍ତଙ୍କୁ ଭିଜା ମାଟିର ଅଭିନନ୍ଦନ ଜଣାଇ ଆବୃତ୍ତି କରିବାକୁ ଯାଉଛି ମୋର କବିତା ବର୍ଷା। ବରଷା ବିଧୌତ ପଲ୍ଲୀପୁରରେ ଧୀରେ ଆସେ ବିଭାବରୀ। ବେଙ୍ଗୁଲି ଗାଏ ତା ସ୍ୱାଗତ ରାଗିଣୀ, ଝଙ୍କାର ତୋଳେ ଝିଙ୍କାରି। ଗ୍ରାମ ପଥ ଦୂରେ କିଆ ବୁଦା ମୂଳେ, ଶୃଗାଳ ମାରେ କୁହାଟ। ରିମ୍ ଝିମ୍ ବର୍ଷା ଘୁଙ୍ଗୁର ତାଳରେ, ସମୀର ଗାଏ ସଙ୍ଗୀତ। ନିଦାଘ ଗ୍ରୀଷମେ ଖୋଜନ୍ତି ତୁମକୁ, ଆତୁରେ ଚାତକ ପରି। ଶଶାଗରା ଧରା ଜଗତ ଜୀବନ, ରକ୍ଷା କର ସିଞ୍ଚି ବାରି। ଆଦ୍ୟ ଆଷାଢ଼ର ପହିଲି ବାରିରେ, ପ୍ରୀତିର ପୁଲକ ନେଇ, ମହକାଇ ଦିଅ ମନ ଉପବନ, ଭିଜା ମାଟି ସ୍ପର୍ଶ ଦେଇ। ବର୍ଷା ରାଣୀ ତୁମ ଚପଳା ଚମକେ, ବସୁନ୍ଧରା ଝଲମଲେ। କାଉଁରୀ ରୂପଟି ମନ ଚହଲାଏ, କବିତା ମୂର୍ଚ୍ଛନା ତୋଳେ। ନାଲି ଟୁକୁଟୁକୁ ସାଧବ ବୋହୂଟି, ଲାଜର ଓଢ଼ଣୀ ଟାଣି। ସାଧବକୁ ତାର ଖୋଜି ବାହାରିଛି, ଘାସ ଗାଲିଚାର ରାଣୀ। ସୈକତ ରାଶିର ଶେଫାଳି ସଜ୍ଜାରେ, ବର୍ଷା ବିନ୍ଦୁ ପଡ଼େ ଝଳି। ବାଦଲ ଫାଙ୍କରେ ଦେଖା ଦେଇ ଟିକେ, ସୂର୍ଯ୍ୟ ଖେଳେ ଲୁଚକାଳି। ଅଭିସାରିକାର ସ୍ୱପ୍ନରେ ତୁମେ, ମନରେ ଅସରା ପ୍ରୀତି। ବର୍ଷା ଗো ତୁମେ ମଙ୍ଗଳମୟୀ, କ୍ଳାନ୍ତ ମନେ ଦିଅ ଶାନ୍ତି। ଶିଶୁ ମନେ ଆଣ ଆଶାର ଝଲକ, ଭସାଇ କାଗଜ ଭେଳା। ବର୍ଷା ରାଣୀ ତୁମ ଅସରା କାହାଣୀ, ମୌସୁମୀ ମେଘମାଳା। ଧନ୍ୟବାଦ। ନମସ୍କାର, ମୁଁ ତରୁଣବାଲା ମହାପାତ୍ର। ଲୁହାରଖଣ୍ଡି ସାହିତ୍ୟ ସଂସଦର ସମସ୍ତ ସାରସ୍ୱତ ସାଧକ ସାଧିକାଙ୍କୁ ମୋର ସଶ୍ରଦ୍ଧ ଶୁଭେଚ୍ଛା ଓ ଶୁଭକାମନା। ମୁଁ ଆଜି ମୋର ଗୋଟିଏ ସ୍ୱରଚିତ କବିତା ପାଠ କରିବାକୁ ଯାଉଛି, ଯାହାର ଶୀର୍ଷକ
ମୋ ଗାଁ। ଭାରି ମନେ ପଡେ ମୋ ଗାଁ କଥା, ଭାରି ମନେ ପଡେ ମୋ ଗାଁ କଥା, ଭାବିଦେଲେ ମନେ ଆସଇ ବ୍ୟଥା, ଭାବିଦେଲେ ମନେ ଆସଇ ବ୍ୟଥା। ସହଜ ସରଳ ଥିଲା ସେ ଜୀବନ, ନଈ ପଡେ ମୋର ତାପାଦେ ମଥା। ଭାରି ମନେ ପଡେ ମୋ ଗାଁ କଥା, ଭାରି ମନେ ପଡେ ମୋ ଗାଁ କଥା। ବାଲ୍ୟ ଯୌବନ ବିତିଲା ଯହିଁ, ବାଲ୍ୟ ଯୌବନ ବିତିଲା ଯହିଁ, ସେ ସ୍ମୃତିକୁ ଭୁଲି ପାରେ କି କେହି? ଜୀବନର ସେହି ମହାର୍ଘ୍ୟ ମୁହୂର୍ତ୍ତ ସମୟ ସ୍ରୋତରେ ପଡ଼ିଛି ଶୋଇ, ସମୟ ସ୍ରୋତରେ ପଡ଼ିଛି ଶୋଇ। ଗାଁର ପଖାଳ ଶାଗ ଖରଡ଼ା, ଗାଁର ପଖାଳ ଶାଗ ଖରଡ଼ା, ମୋ ବୋଉ ହାତର ପତର ପୋଡ଼ା, ଚୁନା ମାଛ ସାଙ୍ଗେ ସୋରିଷ ବେସର, ତା ସାଙ୍ଗରେ କିଛି ନ ହୁଏ ଲୋଡ଼ା, ତା ସାଙ୍ଗରେ କିଛି ନ ହୁଏ ଲୋଡ଼ା। ସ୍କୁଲକୁ ଯାଉ ବସ୍ତାନି ଧରି, ସ୍କୁଲକୁ ଯାଉ ବସ୍ତାନି ଧରି, ଦ୍ୱିପହରେ ଖାଉ ଗହମ କ୍ଷୀରି। କ୍ଷୀରିରେ ନଥିଲା କାଜୁ କିସିମିସି, କ୍ଷୀରିରେ ନଥିଲା କାଜୁ କିସିମିସି, ହେଲେ ଥିଲା ତାହା ଅମୃତସରୀ, ହେଲେ ଥିଲା ତାହା ଅମୃତସରୀ। ଗାଁ ହାଟରେ ସେ ପକୁଡ଼ି ବରା, ଗାଁ ହାଟରେ ସେ ପକୁଡ଼ି ବରା, ଭାରି ସୁଆଦିଆ ମାଠ କାକରା। ପୁରୀ ରହିଥିଲା ମହକ ସେଥିରେ, ପୁରୀ ରହିଥିଲା ମହକ ସେଥିରେ, ଥିଲା ସେ ଜୀବନ ଭାରି ନିଆରା, ଥିଲା ସେ ଜୀବନ ଭାରି ନିଆରା। ସଞ୍ଜ ହେଲେ ଶୁଭେ ବିଲୁଆ ଡାକ, ସଞ୍ଜ ହେଲେ ଶୁଭେ ବିଲୁଆ ଡାକ, ମନରେ ଆସଇ ଭୟ ଅନେକ। ଘଣ୍ଟ ଘଣ୍ଟା ବାଜେ ଗାଁ ମନ୍ଦିରରେ, ଚାରିଆଡେ ଖେଳେ ଝୁଣା ମହକ, ଚାରିଆଡେ ଖେଳେ ଝୁଣା ମହକ। ନଦୀ କୂଳ କାଶ ତଣ୍ଡିର ଶୋଭା, ନଦୀ କୂଳ କାଶ ତଣ୍ଡିର ଶୋଭା, ସୋରିଷ ଫୁଲର ହଳଦୀ ଆଭା, ଥିରି ଥିରି ବା ମନ ମୋହି ନିଏ, ଥିରି ଥିରି ବା ମନ ମୋହି ନିଏ। ବିଞ୍ଚି ଦିଏ ଜଳେ ସୂରୁଜ ଆଭା, ବିଞ୍ଚି ଦିଏ ଜଳେ ସୂରୁଜ ଆଭା। ଗାଁଟି ଥିଲା ମୋ ଭାରି ସୁନ୍ଦର, ଗାଁଟି ଥିଲା ମୋ ଭାରି ସୁନ୍ଦର, ତାସରି ହେବନି କେଉଁ ସହର, ତାସରି ହେବନି କେଉଁ ସହର। ଏକକୁ ଆରେକ ହେଉଥିଲେ ସାହା, ନଥିଲା ସେଠାରେ ନିଜ ଉପର, ନଥିଲା ସେଠାରେ ନିଜ ଉପର। ସ୍ମୃତି ଜାଗି ଉଠେ ହୃଦ କୋଣରେ, ସ୍ମୃତି ଜାଗି ଉଠେ ହୃଦ କୋଣରେ, ରୋମନ୍ଥନ କରେ ରହି ଦୂରରେ, ରୋମନ୍ଥନ କରେ ରହି ଦୂରରେ। ଗାଁ ଭଗବତୀ ପାଦେ ମୋ ପ୍ରଣତି, ଗାଁ ଭଗବତୀ ପାଦେ ମୋ ପ୍ରଣତି। ସାହା ହୁଅ ମା ଦୁଃସମୟରେ, ସାହା ହୁଅ ମା ଦୁଃସମୟରେ, ସାହା ହୁଅ ମା ଦୁଃସମୟରେ। ନମସ୍କାର, ଧନ୍ୟବାଦ।